जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। इंडिगो के फ्लाइट म चोरी, जयपुर जात रहिन रायपुर के यात्री के बैग ले 35,000 पार, एयरलाइंस ह नइ दिस जवाब। पुरंदेश्वरी के छत्तीसगढ़ पहुंचत ही जुबानी जंग शुरू, भाजपा प्रभारी ह सरकार ऊपर लगाइस भ्रष्टाचार के आरोप। मुख्यमंत्री बोलिन, का नगरीय निकाय चुनाव के सदमा ले उबर गइस भाजपा? पंजाब म सुबह 8 बजे ले 117 विधानसभा सीट बर मतदान शुरू, शाम 6 बजे तक होही वोटिंग। पीएम मोदी के अपील, पंजाब अउ यूपी के मतदान म बढ़ चढ़कर करे वोट, युवा मन ले खास आग्रह। पोलैंड पीएम ह कहिस, मुश्किल समय म यूक्रेन ल हमन रक्षात्मक हथियार दे बर विचार करत हन। आज रायबरेली दौरा म जाही प्रियंका गांधी, कांग्रेस उम्मीदवार बर करही प्रचार। भारत अउ वेस्ट इंडीज के बीच कोलकाता म टी20 सीरीज के तीसरा अउ आखिरी मैच आज खेले जाही। खजुराहो म होए वाले नृत्य महोत्सव के होही शुरुआत, ये महोत्सव 26 फरवरी तक चलही। कुमार विश्वास ला वाई कैटेगरी के सिक्योरिटी मिलिस, दिल्ली सीएम केजरीवाल ला बताए रहिस खालिस्तान समर्थक। मैसूर के कॉलेज म हिजाब पहिने के इजाजत दिस, तुमकुर म हिजाब के प्रोटेस्ट करत 30 छात्रा मन ऊपर दर्ज होइस केस। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू, नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।